बीजापुर के पामेड़ इलाका म 10,000 रुपया के इनामी नक्सली गिरफ्तार करे गए हे पुलिस द्वारा। बीजापुर जिले के पामेड़ थाना क्षेत्र के अंतर्गत तलाशी अभियान के दौरान जिला पुलिस और सीआरपीएफ के जवान मन काली एक 10,000 रुपए के इनामी माओवादी ला गिरफ्तार करे में सफलता हासिल करिन हे। एकर विषय में उहां के पुलिस अधिकारी मन विस्तार से जानकारी दीन। थाना बीजापुर क्षेत्र के ग्राम बिसुलनार के जंगलों में प्रतिबंधित भाकपा माओवादी संगठन के कंपनी नंबर 2 कमांडर वेल्ला मोड़ियम, डिविजनल मिलिट्री इंचार्ज राहुल तेनम, गंगालूर डीवीसीएम दिनेश मोड़ियम के साथ लगभग 40 से 50 सशस्त्र माओवादियों की उपस्थिति की सूचना के आधार पर डीआरजी, कोबरा एवं एसटीएफ की संयुक्त टीम को एंटी नक्सल ऑपरेशन पर रवाना किया गया था, जो आज सुबह 5:30 बजे के आसपास इसुलनार के जंगलों में माओवादियों के द्वारा अपने स्वचलित हथियारों से पुलिस पार्टी को नुकसान पहुंचाने की नीयत से पुलिस पार्टी पर फायरिंग की गई, जिस पर आत्मरक्षा पुलिस टीम के द्वारा भी जवाब दिया गया। पुलिस के बढ़ते दबाव को देखकर माओवादी अपना डेरा छोड़कर भाग खड़े हुए। बताया गया है कि ये माओवादी हा इलाका में बहुत लंबा समय से सक्रिय रहिस हे और हिंसा, आगजनी, लूटपाट के कतकोन घटना म शामिल रहिस हे। पकड़े गए माओवादी ला बीजापुर के अदालत म पेश करे गिस, जहां ले ओला रिमांड म जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।